मीरपुर खास में यूटिलिटी स्टोर्स कॉर्पोरेशन के पंजन के ज्वाइनिंग न मिलने खिलाफ़ मुतासिर मुलाजमन पारा जूनल मैनेजर या रीजनल मैनेजर मुबैन जातियों खिलाफ़ प्रेस क्लब पहुंचे एतजी मुजाहरों कर सख्त नारेबाजी एक हफ्ते अंदर ज्वाइनिंग न मिलने की सूरत में रीजनल मैनेजर ऑफिस अगर पा सड़न पिण चिति दिनों उन मौके से मुजाहिर के खिता कद मुतािर मुलाज़िमन अजीज़ लाशारी शब्बीर खासकेली यासिन में गाज़ी लिखारी दिलीप कुमार ॿियनि चयो त सुप्रीम कोर्ट पारां बहाल करण बावजूदु असांखे गुज़िरियल ॿिनि महिननि खां का। कारपोरेशन जे रिजनल मैनेजर पारां जॉइनिंग नथी ॾिनी वञे न त साॻी तरह सां गॾु बहाल थियल ॿियनि पंजनि मुलाज़मनि खे जॉइनिंग ॾिनी वई आहे जेका सरासर ज़ियाती ऐं ना इंसाफ़ी आहे वास्तेदार अमलदार पारां पंहिंजे मनपसंदि माण्हुनि खे बहाल कयो वियो आहे जॾहिं त असां सां मिलण लाइ बि बेरोज़गारी सबबु असांजे घर में वाका कशी सूरत हाल पैदा थी वई आहे बच्चा बुकूं काटण ते मजबूर बणियल आहिनि हिननि चयो केर फरियाद तैयार ना है मजबूरतीन चे तो जोनल मैनेजर ताहिर चगा रीजनल मैनेजर न्याज़ सिन असांखे रुलाए रहिया आहिनि ऐं असां सां इंतकामी कार्यवाई जो निशानो बणाए पियो वञे मुतासिर मुलाज़म चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान वज़ीराज़म सदर पाकिस्तान यूटिलिटी स्टोर कार्पोरेशन जे आला इख़्तियारनि खां पुरज़ोर मुतालबो कयो त मामले जो नोटिस वठी असांखे जॉइनिंग ऑर्डर ॾेई बहाल करे बचनि खे बुकूं काटण खां का बचायो वञे हिननि चितारींदे चयो त जेकॾहिं हिकु हफ़्ते अंदरि खे बहाल न कयो वियो त रीजनल मैनेजर जी ऑफ़िस अॻियां पाण वधीक ख़बरुनि न्यूज़ web tv